नौकरी के पीछे सबे भावे पागलाइल, सारा तैयारी कइल कैसे भुलाइल। बड़ा दुख हो खतावे ऐसन सारा कार में, डूबतावे यूपी बिहार मजा धार में, मचल बावे खलबली पूरा जवार में। नौकरी ना लिहल जाई अब 4 साल के, 4 साल ढील देब नौकरी तू छीन लेब, आर्मी बने वाला सपना के तूर देब। नमस्कार, रउआ दाता जियो भोजपुरिया, हम राजेश। अभी हम पहुंचल बनी बरौली में और बरौली के एक शाहिद सुपर के गाना बहुत हिट होता और वायरल होता। बहुत सारा इनकर एल्बम भी आइल बा। एक गांव के लड़का हो के 9वीं क्लास के छात्र हो के गाना जन इनकर आजकल वायरल होता, जना के लेके हम चर्चा करें। अभी मुद्दा बावे केंद्र सरकार के अग्निपथ योजना के लेके अग्निवीरों के द्वारा लगातार हंगामा कइल जाता, जना के लेके इनकर गाना बहुत ही वायरल हो रहा है। गाना कैसन बा और इतना वायरल काहे होता, लोग काहे पसंद करता? नमस्कार, प्रणाम। हम सिंगर शाहिद सुपर और राज सर के बहुत बहुत धन्यवाद बा कि सर अपन टाइम निकाल के और हमारा पास आइनी, और आप सबके धन्यवाद कि आप सब भी देखत नहीं। तो गाना कुछ ऐसे मतलब गा के ओकरा सुने वाला बनी। बड़ा दुख हो खतावे ऐसन सारा कार में, डूबतावे यूपी बिहार मजा धार में, मचल बावे खलबली पूरा जवार में। नौकरी ना लिहल जाई अब 4 साल के, 4 साल ढील देब नौकरी तू छीन लेब, आर्मी बने वाला सपना के तूर देब। केंद्र सरकार के जौन योजना बा अग्निपथ, ओकरा के लेके शाहिद सुपर के द्वारा गाना के एल्बम बनावल गइल बा। एल्बम बहुत ही इनकर वायरल होता और सीधा सरकार पर निशाना बा इनकर शाहिद सुपर के, जना के लेके ई गाना बनेला बड़े। तो एक साथ साथ हम बात करें इनकर अंतरा बा उ कौना प्रकार के बावे। नौकरी के पीछे सबे भावे पागलाइल, सारा तैयारी कइल कैसे भुलाई। 4 साल सुनिए के सन कलबा मन हो, सारा बेरोजगार सबे फुकता ट्रेन हो, काहे मोदी चाचा ऐसन लइल पालाने हो। 4 साल ढील देब नौकरी तू छीन लेब, आर्मी बने वाला सपना के तूर देब। और एक दूसरा अंतरा बा बढ़ी नहीं सैलरी ना बढ़ी ताना खा हो, काहे तू तूर देल पेंशन के आस हो। अभियो से कर तू कवन उपाय हो, ना तो सबे युवा अब दे दी जान हो, काहे मोदी चाचा ऐसन लइल पालान हो। 4 साल ढील देब नौकरी तू छीन लेब, आर्मी बने वाला सपना के तूर देब। केंद्र सरकार के अग्निपथ योजना बा, जना के लेके शाहिद सुपर के द्वारा गाना रिलीज कइल बा, गाना के एल्बम बनावल बा और ई गाना जौन बाकी बहुत ही सोशल मीडिया पर वायरल हो रहा बा। तो गाना सुनी और कमेंट करके बताई। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। वीडियो रुआ यूट्यूब फेसबुक देखे मिली। अगर वह यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद।